हरियर हरियर धरती के लुगरा, लहर लहर लहरावत हे। हरियर हरियर धनहा डोली, सबके मन ला भावत हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल रंगो 36 रंग चंपू राजा के संग, अउ लेके आ गेन आप सबो के खास कार्यक्रम तुंहर गोठ तुंहर बात मा स्वागत अभिनंदन हे। आप सबो बर लेके आ गेन हरेली तिहार के वो गोठ बात अउ वो महत्वपूर्ण जानकारी, जेला हम सब ला जाने बर बहुत जरूरी हे। जी हाँ संगवारी हो, मैं गजब अकन आदमी मन ला पूछे भी हूँ अउ ओमन बताए हे, वो जानकारी बहुत महत्वपूर्ण हे। आप मन ह जो मुख्य रूप से हरेली के तिहार ला गेड़ी के तिहार से माने जाथे, एला बस जानत हो, लेकिन एकर बीच ए तिहार के मूल रूप का हे, एला आप नहीं जान सकत हो। ए चीज ला हम बताए के आज प्रयास करत हन। हमला जतिक जानकारी मिलिस हे अउ अपन के जतिक जानकारी ओतिक आप ला बताए के प्रयास हे। वैसे तो सावन में गजब अकन टोटका करे जाथे, जेमे से कुछ टोटका हे जेला आज आप मन के बीच बताबो, जोन टोटका ला हरेली तिहार अउ सावन के महीना म करे जाथे। सबले पहिली टोटका हावे संगवारी हो, सावन महीना के लगते ही घरों घर में गोबर के एक ठो पुतली बनाए जाथे। जी हाँ संगवारी हो, ये पुतली ला काबर बनाए जाथे, आप सबो जानत हो, फिर भी इसे हम बताए के प्रयास करथन। ये गोबर के पुतली ला एकर सेती बनाए जाथे, सावन के महीना ह बड़ खतरा महीना हे, ऐसे माने जाथे। वो भी हमर सियान मन ह, पुरखा के सियान मन के कहना हे कि सावन के महीना जो हे बड़ अलकरहा महीना रथे। एमे का हे, मंत्र शक्ति के जागरण होथे। ये महीना म मंत्र शक्ति के जागरण होथे, काबर कि शिव शंकर जी ह बनाने वाला, एक खेल के रचनाकार हे, अउ सावन महीना म शिव शंकर के पूजा घलो होथे सावन सम्मारी के रूप में। तेकरे सेती एक प्रकार से कहा जाए तो टोनही मन घलो ये महीना म जागथे। संगे संग गांव के बैगा मन घलो मंत्र जागरण करथे, रात भर जागथे। हम बतात रहेन गोबर के पुतरी के बारे में। जी हाँ संगवारी हो, गोबर के पुतरी ला एकर सेती बनाथे ताकि घर में कोई बुरी आत्मा न जाए, काकरो बुरी नजर घर में प्रवेश झन करे, ऐसे करके सावन के लगते ही ये गोबर के पुतरी ला घर के मुहाटी में बना दिया जाथे। सावन के लगते 15 दिन बाद सरपा अंधियारी में, यानी कि अमावस पुन्नी के दिन हरेली तिहार ला मनाथे। जी हाँ संगवारी हो, अमावस्या के दिन हरेली तिहार ला मनाथे। वैसे तो छत्तीसगढ़ के हर तिहार ह कोई न कोई रूप से जुड़े रथे, अउ अइसने हरेली तिहार के घलो एक मूल कारण हे, जेला हम नहीं जान सकन। तेकर सेती हरेली तिहार ला कृषि संस्कृति के रूप में घलो मनाए जाथे। संगवारी हो, हरेली तिहार में राउत मन के घलो एक अहम भूमिका रथे। ये बात ला हमला जानना बहुत जरूरी हे। आजकल का होथे कि हरेली तिहार यानी कि नांगर बखर के पूजा करना हे और गेड़ी चढ़ना हे, लेकिन राउत मन के एमे अहम भूमिका रथे, ये चीज ला कोई ध्यान नहीं दे पाए। हम उही गोठ बात से शुरुआत करथन कि राउत मन के एमे अहम भूमिका कैसे रथे। जी हाँ संगवारी हो, बात अइसन हे कि हरेली के एक दिन पहली राउत मन हा गांव में जोन बरदिहा लगे रथे, मन हा उपास रथे। बात अइसन हे कि हरेली के एक दिन पहले राउत मन हा जंगल में जाके वन देवी ला पूजा करथे। पूजा काबर करथे? गांव में सुख समृद्धि बने रहे कहिके। अउ वहाँ के वन देवी के पूजा अर्चना के बाद वहाँ से एक कंद लाए जाथे, एक कांदा लाए जाथे। वो कांदा बहुत उपयोगी रथे। जी हाँ संगवारी हो, जंगल में पूजा अर्चना करके वहाँ ले दसमूल नाम के कंदा लाए जाथे, एक कांदा लाए जाथे। संगे संग बनगोंदली घलो लाए जाथे। ये दोनों बहुत कड़वाहट रथे, अउ ये दोनों चीज ला ला के अपन घर में पूरी साधना के संग, पूरा भाव के संग पूरा रात जागरण करथे। जागरण एकर सेती करथे, वो कंद ला पकाया जाथे। जी हाँ, नवा नवा कलौरी रखथे, नवा नवा हड़िया रखथे, जेमे उसन के वो कंदा ला पकाया जाथे। वो कांदा ला होत बिहनिया हरेली के दिन सुंदर कांवर में धर के गांव के चौराहा सहाड़ा देव म लाथे अउ जम्मो गांव वाला मन ओला सुंदर भाव के साथ घलो खाथे। भाव के साथ कैसे खाथे संगवारी हो? जी हाँ संगवारी हो, वही किसनहा मन हा सुंदर थाली म चौर धर के, नून धर के अउ दाल धर के गांव के सहाड़ा देव म जाथे। अउ उहें सहाड़ा देव म राउत मन ह घलो वही भाव के साथ आथे अउ वहाँ सुंदर सहाड़ा देव के पूजा पाठ करथे अउ उहाँ वो दसमूर कांदा ला अउ गोंदली ला सुंदर वितरण करे जाथे। गांव के किसान मन ह सुंदर थारी म खम्हार पान म नून के गठरी बनाथे। जी हाँ संगवारी हो, खम्हार पान म सुंदर नून के गठरी घलो बनाथे। संगे संग खम्हार पान में गहूं के लोंदी घलो बनाथे। अब बात आथे कि ये खम्हार पान में नून के गठरी काबर बनाथे अउ ये खम्हार पान में गहूं लोंदी काबर बनाथे। जी हाँ संगवारी हो, बताए रहेन हमन ह कि सावन के महीना बड़ अलकरहा होथे, वो हमरेच मन बर नहीं, गाय गरू मन बर घलो अलकरहा होथे। तेकर सेती सुंदर सांहड़ा देव के पूजा करके वो खम्हार पान के नून के गठरी ला अउ वो खम्हार पान के गहूं लोंदी ला वहाँ ले पूजा अर्चना करके सुंदर गाय गरू मन ला लान के खवाए जाथे। ये सब ला हमर गांव के गौंटिया किसान मन करथे, छोटे बड़े जम्मो किसान मन करथे। संगे संग वहाँ के दसमूल कांदा ला अउ वन गोंदली ला गांव के जम्मो लइका सियान, दाई महतारी मन सब्बो झन खाथे अउ ओमे के जड़ी ला गला में या फिर हाथ में घलो पहिने जाथे। ये एकर सेती पहिने जाथे, काबर कि कोई सावन के महीना म हारी बीमारी झन होय अउ कोई भूत प्रेत आत्मा झन धरे। संगवारी हो, आज का है, आधुनिकता के जमाना है, जेमे कोई एकर ऊपर विश्वास नहीं करे, लेकिन ये हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के रूप में मनाए जाथे अउ ये हमर गांव देहात के तिहार के रूप में मनाथे अउ ये एक तरह से टोटका है, जेला गांव वाला मन हर्षोल्लास के साथ करे जाथे। संगवारी हो, ये तो रिहिस हमर राउत भाई मन के बात। अब देखा हमर किसान मन के बात। होवत बिहनिया संगवारी हो, किसान मन ह अपन कृषि के सब्बो औजार ला, नांगर बक्खर ला अउ जम्मो कृषि के औजार ला धो मांज के सुंदर कोठा में रख देथे। जी हाँ संगवारी हो, कोठा ओला कथे, जहाँ हमर गाय गरुवा मन ला ओइलाए जाथे। वहाँ कोठा में सुंदर मुरुम रख के अपन जतना नांगर बाखर हे अउ जतेक कृषि औजार हे, सब ला धो मांज के वहाँ रख देथे अउ सुंदर ओकर पूजा अर्चना करथे। पूजा अर्चना कैसे करथे संगवारी हो? जी हाँ संगवारी हो, पूजा अर्चना ऐसे करथे, चाउर पिसान के सुंदर लगार बनाए जाथे। जी हाँ संगवारी हो, लगार ओ हरे, लगार यानी कि सुंदर ओ चाउर के पिसान ला घोर जाथे अउ चाउर के पिसान ला सुंदर हमर नांगर बक्खा हे, जम्मो औजार हे, तेमे ऐसे ऐसे थोप दिया जाथे। अउ सुंदर ओमे गुलाल बंदन लगाए जाथे, धूप अगरबत्ती जलाए जाथे, नरियर फोड़े जाथे। संगे संग प्रसाद के रूप म चीला रोटी घलो चढ़ाए जाथे। जी हाँ संगवारी हो, चीला रोटी जब खाहू, मगन हो जाहू। संगवारी हो, ये तो बात रहिस हमर हरेली तिहार में किसान मन के गोठ बात। संगवारी हो, उसने लइका मन के घलो अलगे महत्व रथे। लइका मन के कैसे महत्व रथे? लइका मन ह सुंदर बांस के गेड़ी बनाथे अउ ओकरो पूजा पाठ करथे, वहू ला सुंदर सजाए जाथे अउ सुंदर सजा के लइका मन गली खोर म गेड़ी चघथे अउ गेड़ी चघथे त का करथे? सुंदर गेड़ी दउड़ के आयोजन घलो कराथे। संगे संग नान नान नोनी मन के फुगड़ी के आयोजन घलो कराथे। दोनों के आयोजन का होथे, गांव वाला मन के सुंदर हर्षोल्लास के संग मनोरंजन के साधन घलो बन जाथे। संगे संग हमर एक अउ परंपरा है जो आज बिल्कुल विलुप्त हो गए। जी हाँ संगवारी हो, तीन बात अउ बताबो। पहली बात बैगा के, दूसरा बात राउत के, तीसरा बात लोहार के। ये तीनों बात का चीज है, आप मन कुछ ला जानत हो, कुछ ला नहीं जानत हो, काबर कि ये परंपरा बिल्कुल नंदा गे हे। जी हाँ संगवारी हो, दिन भर हरेली तिहार मनाथन, लइका मन सुंदर गेड़ी चढ़थे अउ गांव वाला मन सुंदर आनंद लेथे। उहें संगे संग गांव के बैगा जोन रथे, वो सुंदर घरों घर जाके लीम के डारा ला घर के माटी म खोंचथे, जेकर बिदा घर वाला मन ह, घर के सियान मन ह करथे। ओमे का देथे? चाउर, दाल, हरदी, मिर्चा, अपन से जो भी बनथे, स्वेच्छा से बैगा ला विदा करे जाथे। संगवारी हो, उसने राउत मन घलो भेलवा डारा ला खोंचथे, उकरो विदा ला अइसने रूप से करे जाथे। संगे संग एक परंपरा अउ हे जो बिल्कुल विलुप्त हो गए। एम तीन बात बताहूँ, तीन बात में से बैगा के अउ राउत के आज भी चलत हे, लेकिन लोहार के जो बात हे वो बिल्कुल नंदा गए संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, गांव में जो लोहार लगे रथे, तौन लोहार हा लोहा के अपन बनाए खीला बनाथे, अपन हाथ से एक ठो खीला बनाथे। गांव भर में जतनी भी घर रथे, वो खीला ला सुंदर झोला म धरथे अउ सुंदर निकल जाथे। अउ का करथे, घर में जाके घर के चौखट म सुंदर ठोंक दिए जाथे। ठोंकथे एकर सेती, काबर कि कोई हारी बीमारी या कोई बुरी आत्मा घर में प्रवेश न कर पाए। ये है लोहार के टोटका संगवारी हो। संगवारी हो, हरेली तिहार के जतेक भी गोठ बात बताथन, वो सब एक तरह से टोटका है अउ हमर पुरखा के परंपरा है, जोन ला सावन महीना में सुंदर ढंग से लोगन बनाए रखे अउ सुंदर निभात घलो है। अइसन अइसन संस्कृति अउ अइसन अइसन तीज तिहार ला हमर छत्तीसगढ़ म गजब कन मनाथे संगवारी हो। लेकिन आज के परिवेश में ये सब चीज ह नंदावत जावत हे। हमर छत्तीसगढ़िया संगवारी मन ह अपने तिहार ला अपने खुद मनाए बर शरमाथे संगवारी हो। हम हमर चैनल के माध्यम से हम एके गोठ बात कहबो, हमर एके संदेश देबो कि हमर संस्कृति ला अउ हमर तिहार ला आप मन बड़े गर्व के साथ मनावा संगवारी हो, हर्षोल्लास के साथ मनावा संगवारी हो। आप सबो के धन्यवाद, जेन हमर गोठ बात ला सुनत हो, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला जाने के प्रयास करत हो। हमर से अउ हमर रंगो 36 रंग टीम वाला मन से जतिक हो सकत हे, ओतिक आप ला बताए के प्रयास करत हन। संगवारी हो, हम बता दन कि आगू हफ्ता हमर चर्चा के विषय रही, वो रही टीवी बर। जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ मा दूरदर्शन के चैनल डीटीएच मा काबर नहीं आए, ये हमर चर्चा के विषय रही। आप मन ला यही विषय में कमेंट करना है। संगवारी हो, हमर भारत देश मा सब्बो जगह DD Urdu, DD MP, DD Bengali, DD Rajasthani, DD Bihar, ये सब है, लेकिन डीडी छत्तीसगढ़ काबर नहीं है? अउ हावे तो केवल दूरदर्शन है, अउ वो जो है डीटीएच में नहीं आए, तो ये काबर नहीं आए? एकर ऊपर हमर चर्चा रही। संगवारी हो, आप मन यही बात में अपन बात ला रखू, ये हमर चर्चा के विषय है कि छत्तीसगढ़ में डीडी छत्तीसगढ़ काबर नहीं है। संगवारी हो, ये तो रहिस हमर आज के गोठ बात, फिर मिलबो छत्तीसगढ़ में टीवी के गोठ बात के संग। अउ आप मन हमला कमेंट जरूर करू। यही आशा विश्वास के संग हमला दो विदा। जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।